अरे, आप इहाँ? अरे, खुश रह। मालती, तोर दिल म मोर बर कतेक मया हवय। और एक मैं हूँ, जो हमेशा तोर फूल जैसे दिल ला दुखावत रहिथों। कइसे बात करथव जी? आप तो मोर भगवान हो। भला भगवान ह कभी अपन भक्त के दिल दुखाथे का? परन दिन बाबूजी के बरसी हवे। बाबूजी ह धार्मिक व्यक्ति रहिसे। मैं ह सोचत रहे हूँ कि बाबूजी के श्राद्ध सोमनाथ में करा देतेंव। हाँ, आप मन तो ये ठीक सोचे हो जी। हमन जाके पूजा पाठ करा आथन। मालती, मैं ह यहाँ ऑफिस के काम में फंसे हवंव, मैं नहीं जा सकूं। ते ऐसे कर ना, ते जाके पूजा पाठ कर ले। हाँ, हाँ, ठीक है जी, मैं अपन बेटी ला लेके चल देथंव। त ठीक है। पुष्पा, भांची, भांची, मामा? भांची, तोर चिट्ठी आगे भांची। का? तोर चिट्ठी आगे। सच? हाँ। ते सच कहथस ममा? हाँ, हाँ। पढ़ के बता ना ममा। हाँ। जल्दी पढ़ के बता ना। हाँ। मोर जान, तोला चिंता करे के कोई जरूरत नहीं है, काबर कि मैं अपन बीबी मालती के बहुत दूर जाए के प्रबंध कर दे हंव। फेर मैं तोर ले बिहाव कर लूहूं। तोर, सिर्फ तोर बल्लू। रानी बेटी, हमन घूमे बर जात हन। बेटी। मालती, लगथे जैसे ब्रेक फेल हो गे। का? मोर बेटी, हे भगवान। नहीं। हाय हाय। आज हम दोनों ला कोई अलग नहीं कर सके। भोला, तैं इहाँ कैसे? तैं इति आ। अनर्थ हो गे मालिक, सब बर्बाद हो गे मालिक, गाड़ी के एक्सीडेंट हो गे। हाँ? तोर मालकिन कहाँ है? मालकिन ला बहुत ढूंढे हंव मालिक, पर मालकिन के कोई अता पता नहीं चलिस। बचल कुछ नहीं होइस, बच्चा बांच गे। ये देख, ये देख। चमत्कार हो गे भोला, मोर बच्ची बांच गे। बने होइस, मोर रास्ता के कांटा दूर हो गे। ये बिन माँ के बच्ची ला मैं कैसे पाल पोस के बड़े करहूँ? भोला, तैं मोर एक काम कर दे। मैं नहीं चाहूँ कि मोर बेटी हा मोर दुख देख के बड़े होए। मोर बेटी ला कुछ दिन बर अलग रखबे, बने असन हॉस्टल में डाल दे। मोला मालती ला भूले बर कुछ वक्त चाहिए, फिर मैं अपन बेटी ला अपन पास रख लूँ। ले भोला। ठीक है मालिक। जा, जा, जा भोला। मोर बेटी।